सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। चीन के पाछे छोड़ अपन देश भारत बनल सबला आबादी वाला देश। चीन के आबादी 1.412 अरब हे त अपन भारत के आबादी 1.417 अरब हो गेलक। समाधान यात्रा के दौरान मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि जे बिहार के विशेष राज्य के दर्जा भेटाए त गजब के होयत यहाँ विकास। बिहार में मैट्रिक के प्रैक्टिकल परीक्षा आज से। गंगा विलास क्रूज सुल्तानगंज पहुंचल। एकर बाद ई भागलपुर जायत, जहां विक्रमशिला विश्वविद्यालय के लोग करतन दर्शन। बिहार में दाखिल खारिज अब राजस्व अधिकारी भी कर सकऽ हथ। राज्य भर के 272 अंगीभूत कॉलेज में से खाली 38 गो के हे नैक के मान्यता। दिल्ली में शीतलहर 12 बच्छर के रिकॉर्ड तोड़ देलक। युद्ध के कमान सम्हारे यूक्रेन के गृहमंत्री डेनियस मोनास्त्री के एगो हेलीकॉप्टर दुर्घटना में हो गेल मौत। इनकरा साथे 18 आउ आदमी के हो गेल मौत। पाकिस्तान के यूनिवर्सिटी में कुरान सभे लोग के पढ़ना जरूरी। दुनिया के सबला उम्रदराज महिला फ्रांसीसी नन ल्यूकेसिस रैंडिन के 118 बच्छर के उम्र में होयल निधन। गया जी के संगीत शिक्षक वाचस्पति मिश्र के होयल हृदय गति रुके से निधन। उ 50 बच्छर के हलत। टेकारी में भाजपा कार्यकर्ता सभे फुकलन बिहार के शिक्षा मंत्री चंद्रशेखर यादव के पुतला। फतेहपुर के गणेश डीहा गांव के खरिहान में लगल आग। 35 गो मवेशी के ले जाए एगो ट्रक के पुलिस कैलक गिरफ्तार। ड्राइवर के भी कैल गेल है गिरफ्तार। अब कुछ खेल के समाचार। पहिलका वनडे में भारत न्यूजीलैंड के 12 रन से हरा देलक। शुभम गिल बनौलन शानदार 208 रन। उन्हें न्यूजीलैंड के तरफ से माइकल ब्रेसवेल ताबड़तोड़ बनौलन 140 रन। विश्व हॉकी में आज भारत के मुकाबला वेल्स से होए। भारतीय महिला हॉकी टीम दक्षिण अफ्रीका महिला हॉकी टीम के 7-0 से हरौलक। त महिला अंडर 19 विश्व कप में भारत स्कॉटलैंड के 83 रन से हरौलक। ऑस्ट्रेलियाई ओपन में मैकडोनाल्ड्स से हार गेलन राफेल नडाल। और कुश्ती संघ के अध्यक्ष पर खिलाड़ी सभे लगौलन यौन शोषण के आरोप। ठंडा भी है, ठंडा से बस्थित चल चलित अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।